दादी, ये तो साफ नहीं हुआ है। नीलेश ह बंजारे नो हे। क्या बोला तूने? मेरे फोटो को, मेरे फोटो को सीने से यार चिपका ले सैयां फेविकॉल से। आ, मेरी जान। आय? बैगन। ए। भांचा। त संगवारी हो, अभी हमन पहुंचे हन बीच रास्ता म हन। आप मन देख सकत हो, पीछे साइड पूरा जंगले जंगल म हे। ये साइड देखो, अउ जात हन नीलेश बंजारे के घर, अउ एकदम गरम गरम लागत हवे। अउ मैप म, एती हमन मैप म भी रास्ता देखत जात हन साथ ही साथ, ताकि भटकिन झन, अइसे कहिके। गूगल के जमाना हे संगवारी हो, त हमन थोकन गूगल के सहारा ले लेथन, मैप के। का कहिबे संगी तू। दोदे खुर्द इही हरे का वो? No, no, no. ओ नीलेश बंजारे घर दे जानथस? नीलेश बंजारे? हाँ। ये कहाँ के हे? Good question. तो वो नीलेश बंजारे घर काय बर जात हे? हमन वीडियो बनाए जात हन। नीलेश ह बंजारे नो हे। क्या बोला तूने? काय? वो टंडन हे। नीलेश टंडन हे वहाँ। तो बंजारे त लिखथे। तो वो दूसर होही, ये मेर होही, ये मंदिर से। पीछे देखो, पीछे। नीलेश कॉमेडियन के घर कति हे यार? कति बर हे? जोर जोर से बोल के लोगों को स्कीमें बता दे। तो संगवारी हो, फाइनली हमन ला 1 घंटा बाद भाई एती तेती करत, लुढ़कत लाटकत, भटकत, पूछत पाछत, फाइनली हमन ला नीलेश भाई के जो घर हे, ओहर मिल गे हे। अभी मजा आएगा ना भिड़ू। लोकेशन के हिसाब से हमन 5 किलोमीटर भी अंदर घुस गए रहेन, ओकर बाद हमन ला पता चलिस हे कि हमन ला सेमरिया होते हुए जाना हे, इसी तो लगभग हमन ला 50 किलोमीटर पड़ गई इहाँ आत ले। और अभी तो मैं हर खड़े हूँ नीलेश भाई के घर मेरा, आप मन देख सकत हो सामने यहाँ ओकर घर हे। और जाथन अंदर में, अभी आए हावे बोलत हे, बहुत ही व्यस्त इंसान हे जानत हव। और कहे जाए तो फिर मुलाकात होथे तो इंटरव्यू लेबो और पूछबो, और जो आप मन के सवाल जवाब भी वहू ला आप मन ला बताहूँ। तो ये हर हे, और सामने में आप मन देखे हो घासीदास बाबा जी के जो बोर्ड लगे रहिस हे वहाँ से, तो हमन जथन अंदर में। मेरे फोटो को, मेरे फोटो को सीने से यार चिपका ले सैयां फेविकॉल से। बारीकी से बताही हमर नीलेश भाई हा। तो एक बात बता नीलेश भाई, ये जो घर बनत हावे, एहर ये दूसरा मंजिल, और दूसरा मंजिल कैसे बनत हावे, तेला पूछ लेत हूँ, पास आवा थोकन जल्दी। त नीलेश भाई, एक बात बता, ये जो घर बनात हस तेहा एकदम मस्त चकाचक दिखत हावे, दूदी मंजिल के। त एहा इंदिरा आवास से आहे कि यूट्यूब से आहे गा? एहा दुबई से आए हवे भाई। दुबई से ना, एहा पापा के परा बन के ना उड़ावत ऐसे हमर घर ह, ते मेर आके फिट बैठ गए हवे। का से बनत हे गा एहा? ईटा पखरा अउ सीमेंट से बनत गा हे। आ, मेरी जान। आय? बैगन। अउ दू चार हिस्सा ओती बर हवय ना, मतलब ना बालकनी एरिया है ना, वो जापान से ट्रांसफर होके आए हवय। अउ आप सबके आशीर्वाद से, हमर यूट्यूब फैमिली के आशीर्वाद से बनत हे। शाबाश बेटा। है ना? तो चला, अब नीलेश भाई हा हमन ला पूरा टू जेड घुमाही, जतना ऊपर म बनत हवे सबके, हमन कहाँ मेर का बने हवे, कहाँ मेर किचन बाथरूम, कहाँ मेर भाई के स्टूडियो हे, जो भाई इतना मेहनत करके स्टूडियो बनात हवे, वो स्टूडियो के भी दर्शन करबो। अभी तो थोड़ा खुला खुला हे, तो चला राउंड कराथन आप मन ला, कहाँ मेर का का बने हवे तेला। तो चला आवा जी, हमन स्टार्ट कहाँ से करबो जी नीलेश भाई, बतावा। स्टार्ट कैमरा से। You don't leave me alone. हमन खड़े हन, नीलेश भाई मेर खड़े हवे, और एक करा जतना नीचे म हे ना संगवारी हो, पूरा ऑडियंस मन के भरमार रथे। और ए मेर ले नीलेश भाई है ना, कइसे करथस भाई? टाटा करथे ना मेर ले, ऐसे शाहरुख खान स्टाइल में कहिथे। त ओती ले मोला पखरा म फेंक के मारथे। अबे चुपचाप घर अंदर जा कहिके। त जाना, ए मेर ले वो जो नीचे देख सकत हव, पूरा फैन मन के भंडार खड़े रहिथे। आज संडे, त पूरा देख सकत हव, मोर गाड़ी में वो कुकुर ह काय करत हवे। ये कौन सा रूम है, एला आप मन बताओ। ये जो रूम है, ये हरे भाई मोर स्टूडियो, जहाँ एडिटिंग के काम होही, एडिटिंग के काम होही, कैमरा वैमरा रही, अपन कंप्यूटर रही, तो आप मन देख सकत हो संगवारी हो। अच्छा। ये हरे एडिटिंग रूम, मोर स्टूडियो कहे जा सकत है, एक मिनी स्टूडियो, जहाँ एमा अटैच बाथरूम भी रही। अउ यहाँ पास मोर कंप्यूटर के लिए सेटअप जमही, ठीक है। अच्छा। अउ ये हरे दरवाजा। दादी, ये तो साफ नहीं हुआ है। ये धोखे, ये धोखे। दरवाजा दिखत हे संगी हो तो। अच्छा, ये खिड़की के राज बता तो भाई दिलेश हमन ला कुछ एकर से, कुछ तो सोच के बनाए होबे ना ये जो खिड़की, काबर हमन घर म देखथन, हमूच मन घर बनाथन, त अतका बड़ जो खिड़की हे, ओतका बड़ तो नहीं रहन। बाकी अपन के जो स्टूडियो हे, ओकर से रिलेटेड ओमा कुछ अटैचमेंट हे का, ये जो स्टूडियो तो ऐसे बात हे, देखो संगवारी हो, छोटे से खिड़की रहितिस। अब मैं का हवय भाई, यूट्यूब वूट्यूब वाला काम करथंव, कब न जाने कोन आदमी गुस्सा हो जाए मोर ऊपर। खुशी के साथ साथ कई झन मन गुस्सा तक हो जाथे, मारे पीटे बर आ जाही त दरवाजा लाही, त मैं खिड़की कूद के भाग सकंव कहिके ना बड़े वाला खिड़की लगाए हंव भाई। ले। उठा उठा के पटकूंगा, चीर दूंगा, फाड़ दूंगा। मतलब अब तुम्हर उमर में रहेन त बात अलग रहिस भाई, अब सियाना शरीर होगे, कहाँ ओतेक रेंग सकूँ कहिके मेरन ओपन किचन बनात हूँ, ताकि जब भी चाय वाय पीना हवय, अउ आप मन कुछ अउ समझत हो, समझ सकत हो भाई पी का। त पानी अउ गिलास इही मेर मिल जाए कहिके ना ओपन किचन बनात हूँ मेरन, बनही मतलब। हाँ। तो अभी मतलब बने नहीं रहा तो संगवारी हो, थोड़ा कन ना एती ओती कस दिखत रथे कहे जाए तो। और ये हरे मतलब हॉल है ना, ये जो हमन खड़े हवन ते ह? ये हॉल है, टीवी वगैरह लगही यहाँ पास। अच्छा, और ये हॉल के जो लंबाई है वो कतेक लंबा होही है कम से कम? किचन ला काट के है ना 15 फीट, 16 फीट आ जाना चाहिए। नहीं यार, ज्यादा ही, ज्यादा ही है ना। रूम के, स्टूडियो के सब के बैकग्राउंड में दिखी, बाकी तो आप मन ला ऐसे नॉर्मली दिखात हूँ, बैकग्राउंड में करके पूरा ए टू जेड दिखाबो। Don't leave me alone. त संगवारी हो, यहाँ घर म हमन बनाएन एक जबरदस्त कॉमेडी, जेकर भाई रिजल्ट आप मन देख सकत हो। ये दे पूरा एती हाथ गोड़ाई के जात ले लाग दिस भाई, लेकिन एक कंटेंट ला हमन ला बनाए म कम से कम 2 घंटा हो गए मेरा, और वो हर ज्यादा नहीं भाई, 15 से 20 सेकंड के शॉर्ट वीडियो है। आप मन बिल्कुल जरूर देखो, और बहुत मेहनत लग गए, 2 घंटा लगे हमन ला 20 सेकंड के वीडियो शॉर्ट करे म भाई। और देख सकत हो कपड़ा मन खतरनाक गंदा हो गया, आप मन देख सकत हो भाई कि अब एकर बर शादी ब्याह कराए लगही, तभी एकर कपड़ा ल कोई कचैया भी तो होना चाहिए, है ना? तो दबा के लाइक करू, शेयर करू और सब्सक्राइब करू तड़फा।